तेरा व्रत है के? आ गई। मेरी फ्रेंड बोली, नू कहा, "मेरी मम्मी तो तेरे मम्मी की बात सुणा है।" नू कहा, "घणी आंडी लागा बोलदी होई।" नू कहा, "मेरी मम्मी तेरे व्लॉग बस तेरी मम्मी की वजह ते देखा।" मखा, "लाइव तो मम्मी का चैनल खोल के जाऊंगी।" कोई नहीं, बेटी है मेरी, इसका देख लिया करो काजल का। और ठीक है तू? काजल तो मेरा पाटा घर की बात का ठीक ठाक। कल देखा था व्लॉग? सही बना रखा था। ये सब्जी लेकर आई हूँ, बरती हूँ नवरात्रा का माता का। अच्छा, सही है। संतरे और पायल कर रही है कुछ काम। क्या कर रहे तुस्सी? और ये हमारा प्यारा सा मंदिर। और यो ले बहन, पहले खा के देख, अगर ये तुझे पसंद आया तो और ले आऊंगी। तो इसने बनाया है आलू का हलवा, बाद में खाऊंगी। पहले वो ले आना खाली कटोरी, ये फाकने। साफ है। शाम की खिचड़ी ले आना है, ले आओ, जो है सब ले आओ। फिलहाल मेरे को फ्रूट्स ज्यादा दो। लो। ये खिचड़ी है, ये हलवा है, ये आलू का हलवा है। ये किस चीज की खिचड़ी है? सामक की। सामक की। और तो ठीक है? Yeah, I am good and I am happy. एक नु कहता कि भाई दोनों बाड़ा के दांत टेढ़े हैं, के चक्कर है इसके पीछे? So it's a blessing kind of, you know, I am happy with my teeths, ये मैं पहले भी बता चुकी हूँ। एक्चुअली में मुझे अपने दांत बहुत ज़्यादा पसंद है, क्योंकि मेरी एक सीनियर दीदी थी कॉलेज में, वो कहती थी, "जो तुझे सच्चे दिल से प्यार करेगा ना, वो तेरे दांतों को बहुत ज़्यादा पसंद करेगा।" क्योंकि उसको, दीदी को मेरे दांत बहुत ज़्यादा पसंद थे। वो कहती थी, "मुझे तेरी स्माइल बहुत ज़्यादा पसंद है।" तो वो कहती थी, फिर जो तेरे को बहुत सच्चे दिल से कहीं वो झूठ तो नहीं कहती थी? नहीं, वो सच कह रही थी। वो बहुत प्यार भी करती थी मेरे को जेन्युइनली। और मैंने जो लाइफ में रियली बताऊँ ना, जो सच्चे दिल तै प्यार करा है, एट प्रेजेंट है मेरी लाइफ में ऐसे बच्चे जो मुझे सच्चे दिल से प्यार करते हैं, वो आज तक भी मुझे चाहते हैं। वो मेरे नेचर की वजह से और पता नहीं क्यों, बट वो मुझे बहुत पसंद करते हैं, बहुत चाहते हैं। तो अब मैं ये कह सकती हूँ कि उनको मेरे दांत से कोई प्रॉब्लम नहीं। अगर प्रॉब्लम होती तो मुझे क्यों चाहते, क्यों रहते अभी भी? क्यों होया, क्या था जी? आराम तै खा ले बेबे। के कर रहे वे? पापड़ बैठ रहे हैं। हेलो फ्रेंड्स, संतरा खा लो। ओड़ा तो मिलते नहीं। फोन थोड़ी ना जो अलग हुआ है। मेरे व्लॉग लोग बड़े मिस करा। तेरा तो तेरी भाषा नहीं समझ में आती, तू के बोल जा। कोई नहीं, मन्नू कह और रही। कुछ तेरी भाषा की वजह से तेरा देना पसंद करा। कोई मन्नू कह रही, तेरे जाए पीछे फोन आया। मतलब, क्यों फोन करया? मान ले, एक बात बताऊँ मैं, 6 महीने की बात होगी है, 6 महीने की बात हुई है, अभी उन्हें पायल धोरै मैसेज कर दिया, डिटेल नहीं कर सका। किसने? संतोष के छोरे की बहू ने मैसेज कर दिया। तो आ गया मैसेज फोन में। तो उन्हें बताई कि भी थमने, तेरा द्योता, तेरी भतीजी, और ये थमने गलत पलत गंदा संदा गाली देवा है, ठीक है। तो मामना कहा अक भी कोई बात नहीं भाई, जो सच्ची बात है नी मुंह पर कवा दे। और नू मामी विश्वास नहीं कर दे, मतलब फिर नू को अक भी पायल की मामना रिकॉर्डिंग कर रखी, लठ बाज जा, फलाना हो जा, इन बकवास बाजिया में कुछ नहीं धरया। मेरी छोरी ना बात कर दी और उसे ना फोन करया। और बेबे अपने कांधे पर धर का बंदूक चला, दूसरे के कांधे पर धर का ना बंदूक चलावा, ठीक है। तेरा तो सिस्टम खराब हो रहा 4 साल तक। मेरी छोरी ना तो 6 महीने में बात करी होगी लाले, 6 महीने तक तना फोन करे, पहला मैसेज जो भी करया तना करया। व्हाट्सएप मामला तो चलाने नहीं आते, मेरा तो इब्बे नंबर गया है। इंस्टाग्राम पर करया था ना पहला। और वो छोरे धोरा। अपने पति धोरै। भतीजी के छोरे धोरै भेजा, न्यू कह के भाई ये है, वो है, वो है, ये है। इतनी बकवासबाजी करनी चाहिए कदे भी बेटी आली नै? न्यू करना चाहिए। और उसकी माँ? उसकी माँ के बके थी, बोल्या रिकॉर्डिंग धर दे, न्यू कर दे। बेबे तू धर दे रिकॉर्डिंग, गलती तो तेरी बेटी की है। क्यों तो म्हारे तै सुणाण खातर करया। इतना तू इन्हां आड़े तेड़े में बड़ रही, कदे तू किसे का नाम धरै, कदे तू किसे का नाम धरै, हैं? और धरै और नाटै, क्यों तो तू किसे के काम, उल्टे सीधे काम कर रही है। तू अपना काम खुद कर ना, जो तेरा काम है, म्हारा कोई रोल कोनी। मेरी छोरी का नाम नहीं ले देगी, नाम लेवेगी फिर मैं आड़े क्यां नै लेके तेरे घर आऊंगी, आऊंगी मैं तेरे घर। बेशक तेरा कैमरे लग रहे हो, बेशक किसे नै बुला लिए, जो मेरी छोरी का नाम लेगी तेरे घर आऊंगी। बता दी बात, मन्नै कोई नहीं रोक सकता तेरे घर आण तै। मेरी छोरी नै बदनाम करण की कोई जरूरत नहीं। मेरी छोरी इतनी फालतू कोनी, पेपर देण लाग रही है, एमएससी के पढ़ण लाग रही छोरी, इन्नै इतना समय कोनी जो तू इसी सी बात कहवै है छोरी के बाबत। मैं न्यू कहना चाहूँ हूँ काजल, अक भई सब नै बेरा, इसका काम तो 4 साल हो गए बिगड़ रहा। ये तो 6 महीने की बात है, 4 साल हो गए तो तन्नै उस पर केस गेर दिए, मान ले नौ केस ला दिए तन्नै, उसके मामा पै, उसके नाना पै, उसके चाचा पै, उस पै, उसके गाम क्यां पै, तन्नै सारा का सारा सौदा उस पै ठोक दिया। तो मान ले तू झूठी, झूठी है तू, जमा बिल्कुल झूठी। और म्हामनै ना फंसावै, सब नै बेरा, पंचायत नै भी, हाँ। सब नै कि भाई किसा चरित्र है। हजार बार पंचायत बोली, बेबे मेरी छोरी का नाम नहीं लेवै, बता दी बात। न्यू ना सोचै अक भई कुछ कोनी। अब उसकी माँ न्यू बोली, कल तेरी बेटी गेल भी न्यू बणै जब जाणा है, यू के मतलब होया, या कोई सेंस होई? हाँ, न्यू करै उसकी माँ, तेरी बेटी गेल बन जाएगी क्या तै? तू इधर की उधर करवाया कर। म्हारे इसे संस्कार ए कोनी, हम न्यू किसी पे केस ठोकां। और बाप पे म्हामनै बस खर्चे का केस ठोक रखा था, और किसी भी चीज का नहीं था केस। और छोरिया के पापा पे भी सिर्फ भई मन्नै खर्चा चाहिए, दो रोटी खा लूं नून गेल, दो रोटी खा लूं नून गेल, यो एक केस था म्हारा, इसके अलावा कोई केस नहीं था उस पर। और वो भी मम्मी नै वेट करया 5-6 साल। 5-6 साल तो केस भी नहीं गेरा, बेरा भी नहीं था के केस होवा। यो तो भतीजा वकील का कोर्स कर रहा था, वो बोल्या तेरी तो तनख्वाह आनी चाहिए बुआ, उसनै भतीजे नै करया है। अर बेबे, ज्यादा स्याणपत में तो कुछ धरया नहीं। जो तेरी बेटी गेल मारपीट होई, तेरी गलती के उनकी गलती, हमनै नहीं बेरा, बीच में ना हम थे। जोड़ छोड़ा जा जा कै हॉस्पिटल में जा जा कै बेरा ल्याए, उनके नाम क्यां तै लेंदी, उन तै डरगी, डरगी के तू उन तै? उनके नाम ले ना, जुणसी तेरी छोरी का अस्पताल में बेरा ल्याई। म्हारी छोरी नै क्यों बीच में लेवै तू? खबरदार जो मेरी छोरी बीच में ले दी तो, बता दी। और न्यू कह्या तो पतंजलि में जाकर भुगत रही थी। और पतंजलि में छोरी छोड़ दी मन्नै मेरी बेटी पायल। क्योंकि इसका योगा में इंटरेस्ट था, इस करके छोड़ी थी हमने। बचपन तै योगा करै, इसका मुंह इसा जिसा 10 साल का बच्चा होवै पायल का। तो न्यू कहा, तू तो उस पतंजलि अकादमी नै गंदी बताण लागी, न्यू कहा तो गंदी जगह छोड़ राखी है, या तो भुगतै है, भुगतण जा रही, इसकी तो शादी की उम्र होएगी। बेबे, अपनी बात अपने धोरै राख, शादी भी करेंगे, बसेगी भी, सारे काम होवेंगे, हर चीज का समय होवै, समय तै पहले कुछ नहीं मिलता, कुछ भी। जिसके किस्मत में जड़ा खाणा लिख राख्या नी भाग्य में, उसनै कोई नहीं अलग कर सकता, उसनै ओड़े जाके खाणा पड़ेगा वो खाणा। जिसके भाग्य में जड़ा लिख री, जिसके घर में लिख री, ओड़े जाओगी छोरी। तेरे कहा था तो तू कितने बांजी मार ले बेबे, मेरी छोरी के पाछै लागण की जरूरत नहीं, मैं बार बार फेर कहूँ या बात। और कोई मैटर कोनी म्हारा तो। म्हारा कोई मैटर कोनी, तेरा तो 4 साल तक, 4 साल तक तेरा चल रहा है। और मेरी छोरी तै तन्नै नंबर बदल बदल कै बात करै तू, क्यों करै तू मेरी छोरी तै नंबर बदल कै बात? और मेरी छोरी कर दी न्यू गाली दे तू भूंडी भूंडी। क्यां तै तेरा परमट बन रहा माँ बेटियां का झूठ बोलण का? और सब नै नहीं बेरा कि भाई किसी हैं। तो झूठ बोलण का थारा परमट बन रहा के माँ बेटियां का? न्यू बताओ तो थम। इतनी झूठ ना बोलो, ना किसे नै देख करो, ठीक? इतना या तो अपना बस ले। बस ले। अगला तो तैयार सै ले जाण नै, बिक जा, क्यों नहीं बस रही? बस जा, म्हारा रोल ना करै कुछ भी, ठीक? वहां जाणा और तू जाणै, थारा 100 मैटर, म्हारा कोई मैटर कोनी क्याहें में भी। हमनै ना बीच में लेवै, बीच में ले उन तै जो थारी सुणै है ये फोना में, उरे परे की बात सुणै नी, उननै बीच में ले तू। अक भई थारी मंत्रियां तक, डीसीआं तक, थारी सारों को जाणै, म्हारी किते कोनी जाण, अर ना म्हाम इन कामां में, हमनै तो बकस दे बुआ। म्हामनै ना लेवै बीच में, अर ना मेरी छोरी नै बिना मतलब के। जब सब नै बेरा अक भई एक चीज 4 साल तक बिगड़ रही, 6 महीने में इसने व्हाट्सएप पर मैसेज कर दिया। 4 साल तै बिगड़ रही, 4 साल तै पहला तो तन्ने केस ठोक दिए सारे, एक जेल करवा दी। और इब म्हारा किसा नाम लेवा तू? हैं, इसका मतलब तेरा नाना मामा मंत्री है तो हमने ठोकेगा क्यों? हैं? म्हारा के रोल बना रहे बेबे? इतने बड्डे कोन्या हम। कानून थोड़ी खरीद लेगी। और कानून ना कोई नहीं खरीद सकता जिंदगी में, कानून तो कानून ही होवा है। मैं जवानी में 20-22 साल की उम्र में रहा, दोनों छोरी होगी, दोनों छोरी हुई पीछे धोले आ गए और लास्ट में घाटे में एक दूसरे तै अलग होना पड़ा। मन्ने तो कह दी खुल के, अक भई मेरी बालका का नाम लेने की कोई जरूरत कोनी। अपने काम खुद कर, अपने माँ तै बोल, अपने बाबू तै बोल, अपने सुसरे तै बोल, सासू तै बोल, अपने बटेऊ तै बोल। खुद का स्टैंड खुद ले। खुद का स्टैंड बना, खुद का स्टैंड, म्हारे नाम ना लेवे बीच में। हमने तो ये दो जोड़े हाथ, म्हारा नाम ना लेवे बेबे बीच में, क्या ही मैं भी। और जब दोबारा उन्हें कह दिया कि भी और न्यू भेजा, फिर अपना हिसाब दे दिए। हले फिर जो तू छोरे का झूठा साचा नाम लेवा नी, हैं? पहल तन्ने करी है, मैं देऊंगी अगुवाई, मैं माँ हूँ, मन्ने पहल तन्ने करी, मैं डिटेल कढवा दूंगी। वा कुछ कुछ है भतीजी, मैं सबे कुछ बता दी बात, तेरी डिटेल कढवा दूंगी मैं। वो तो बेचारी भोली है। भोली वो तो बेचारी। हाँ, मैं तो डिटेल कढवा दूंगी तेरी। माँ बेटियां ना बुला दूंगी, थारे मंत्री संतरी आ जी ओड़ा। मंत्री का के न्यू दिमाग चल रहा है, अक भाई वो किसे के अनजान बालक ने, बेकसूर बालक ने जेल में डाल लगा। मंत्री के किसे के गलत काम करदे फिरा है। मंत्रियां ना नहीं दसाओ बिल्कुल। अर न्यू का इनके तो सब गेल बिगड़ रही पड़ी। म्हारी कोनी किसे गेल बिगड़ रही। छो आ जा है, एक तेरा ही भाई तन्ने कुछ गलत बोल देगा गुस्से में। मान ले मेरे भाई ने न्यू बोल दिया गुस्से में कि भई आड़े के माँ आवा है, तो मान ले थोड़ी बार खातर मने भी छो आ गया, छो आ गया। छो भी जाता है, अभी तेरी माँ थी और उसकी भी माँ थी, हाँ। भी माँ के बारे भाई में। मेरा तो माँ का पेट है, छो आ गया। और कोई नहीं अकबर का लखा सकता मेरे कुणबे का नहीं, कुणबा मेरा, कुणबा है, खून का रिश्ता हमारा। म्हारे कानी कोई नहीं वो कर सकता, कोई भी बताए। देखो, थारे तो रोज लठ बाजे रहो। म्हारे किसे गेल नहीं लठ बाजदे। बहन भाई के हो जा करा, मैं भी परेशान हो गए भाई, उन्हें भी कोई पालते लड़का नहीं मिल रहा, कोशिश कर रहे हैं। जब छोरा नहीं मिल रहा रासर का, अति वो मिल्या भी था, पाछा किसे ने भांजी मार दो, रिश्ता तोड़वा दिया। छो तो आए जावा है, अगर भी कोई किसी की बेइज्जती करेगा, कोई मैं भी किसी की बेइज्जती करूंगा, अगले ने मेरे पर छो आ जाएगा। या बात है, छो आवा है तो मान ले कणा ही पड़ा न्यू तो, और मान ले जायज होवा यू गुस्सा भी, जबकि कोई छो में कुछ बोल रहा है तो दिक्कतबाजी होवा, सबको होवा। मैं अगले के गलत बोलूंगी उसने भी। और दूसरी बात, ये बैंक में बैठ कर न्यू कहे ने अपनी छोरी ने ब्याह लियो, हैं? म्हारी एक भी परसेंट गलती कोनी, मेरी छोरी ब्याहन की हो रही है। और जो बाप होंदा या भाई होंदा, मन्ने के जरूरत थी किसे की खिसामद करण की? माना है। और आज तक जिंदगी में किसे गेल नहीं झगड़ा करया, किसे गेल भी जिंदगी में झगड़ा नहीं करया। वह तो मेरी माँ है, जो बर्तन धर का जा रही थी ओड़ा, उन्हें मिले होंगे, किसे मंत्री ने दिए होंगे, बर्तन धर का जा रही थी। आ तो बोली, "ठा ल्याइए।" दो ड्राम थे और 51 बर्तन। आ तो ऊं भी ठा के ल्याणा था, बक्सा था, उसका ताला खराब था, ताली लुआऊं थे गाल में बैठ कर। ठीक, और छो आ गया भाई की बात पर, और कोई बात कोनी। किसे की झूठी साची नहीं लाया करदे जीवन में। अक भी थारा न्यू नी, न्यू नी, न्यू नी, क्यों नी, म्हारा सब कुछ है। ठीक, अक भी कदे तो ज्योति का नाम लेवा है, श्याम की छोरी का, मेरे भाई की जो 16 ब्याह रखी। और जो कोई इस बात ना झूठी मानना है नी, कमेंट और इसने म्हारे इस पे भेज रखे पायल के फोन में, अक भी वा नू नू पायल कर ज्योति का नाम ले रही दोनों का। और ये जो मैसेज है नी, या काजल इसमें ऐड कर देगी, पढ़ लियो थम भी। तो बेबे बाण, कदे तू गाड़ी में बैठ बैठ का किते किते घूमो हो थम कट्ठे होकर, और कदे थम उससे गेल बैठो और उसे के थम चुगली मारो। या गलत चीज है नी भाई। थम कट्ठे, थारी बोल भाषा एक है, थारे दुख सुख में अस्पताल में जा जा का बेरा ल्यावां और फिर थम उन्हें की जड़ काटो, या भी थारी गलत चीज है। हाँ, कोनी काजल? या बात मैं न्यू कहूँ हूँ, अक भाई चाहे तो मान लो उसकी छोरी पेटी के ना पेटी, हमने नहीं बेरा, हॉस्पिटल में एडमिट होई हुआ। हमने के मतलब इन फालतू बातां तै? हाँ, हमने के लेना? और म्हारा नाम क्यों टेक रही है अपनी पर्सनल जिंदगी? तेरे धोरा काना में सपर, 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 जो अस्पताल में बेरा लेण गई नी, उनके चोटे पाड़ कर म्हारी छोरी के पाछे ना लागा तू, बता दी बात। और जो नू पाछे लागेगी तो मां फिर पाछे मां भी नहीं हटदे हैं। बता दी बात, म्हारे तो पापड़ पाड़न की जरूरत नहीं। जो थारे गेला प्यार प्रेम है नी, और जिनके तू मान ले, जिनके गेल तेरी घुल मिल है, उनके पाछा लागना, उन तै डरै है के तू, हैं? मान ले, मानो हो, लोगां का रड़क हो जा है। अगली के बेटे के कई जगह तै रिश्ते आए, अगली ने ना लिए। मान ले कोई रीजन होगा या अगले के भाग्य में कोनी होगा, तो थम इब क्यों खुंदक काढ़ोगे भी म्हारा नहीं लिया, म्हारा नहीं लिया, म्हारा नहीं लिया रिश्ता। इब जिसके गेला संजोग बनने थे, उसके गेला बन गया। और बन गया तो बेबे, जाके बस ले। मन्नै पहला फोन थमनै करया, मेरा तो नंबर भी नहीं था। व्हाट्सएप पे मैसेज करे छोरी धोरै। मैं बोली, "ले, मेरी भी बात करवा।" मन्नै तो तेरे तै आके बताई होगी। मैं कहा, धोळे आ जांगे, कोर्टां का काम गंदा होवै, गलत होवै, कोर्टां में कदे इंसाफ नहीं मिलता, मरे जा आदमी। हैं? तेरे तै और बता, मन्नै कौन सी फालतू की बात बतलाई? हैं? और जब तू, मन्नै तेरे तै न्यू कहा, तू मान जा, तू मानी कोनी, ना मानी तो फिर मन्नै के कहा, बेबे, म्हारे फोन पे फोन ना करिए आगे, ना कहियो तो बता दे जा, ठीक? अरे तू म्हारी आड़ ना लेवै, तू सीधे काम कर ले ना, जो तन्नै काम करना, अपनी बेटी नै बसा ना बोली बेबे, सीधे काम कर ले अगले गेला मिलकै, हमनै बीच में ना लेवै। म्हारा कोई मैटर कोनी, मेरी कुंवारी बेटी, मेरी छोरी का नाम लेने की कोई जरूरत नहीं बेबे, बता दी बात। मैं तो हाथे जोड़ के कहूँ हूँ। म्हारे नाम लिए तो तेरी बस नहीं हो। हाँ, म्हारे कहा तै तो थारी बसदी नहीं। और मन्नै 100 बातां की एक बात, 10 बार या बात बोल दी, भाई तेरी बेटी का तो घर 4 साल तै उजड़ रहा, और मेरी छोरी नै 6 महीने तै उसनै करया था मैसेज, मेरी बेटी नै नहीं करया। न्यू बताण खातर भी थमनै गलत गंदे के रखे के बता रहा है उसका लड़का संतोष, उसकी बेटी, बेटी नै छोड़ के। अक भी उसका लोग के रखे के थारे तै खुंदक कर रहे, भैया बसणी नहीं चाहिए। तन्नै ये सारी बात बताई, म्हारा कोई मैटर कोनी बेबे, बता दी बात। अर या बात मैं न्यू कहना चाहूँ हूँ, कदे तो तू पायल का नाम धरै, कदे तू ज्योति का नाम धरै, हैं? मान ले दो बाल, उस पे भी एक छोरा है, दो छोरी है, सगे भाई की छोरी जो मतलब डर भाई इसकी 16-12 की। तू अगली, कल उसनै बेरा पाटैगा, वा नहीं बुरा मानेगी। तू म्हारै मैसेज भेजै है, और हम झूठ बोलां माँ बेटे, हम वो मैसेज इसमें भेज देंगे, काजल लगा देगी बीच में, और वा ज्योति भी पढ़ लेगी। हैं, तू क्यों लोगां नै भड़कांदी फिरै है? तन्नै कहूँ हूँ मैं। ज्योति का नाम क्यां तै लेवै हम? अरे मेरा क्यां तै लेवै? लेवै, ज्योति बतलाई होगी, अगली गेल जिबे लेवै। बतलाई होगी कुछ उल्टा सीधा, सारी न्यू की न्यू और इस धोरै मैसेज भेज रखे हो ना। मैसेज नै काजल बोली, पायल बोली, मैं नहीं मानती। फिर हरीश नै इसके फोन पे भेजे वो मैसेज। म्हारे नाम ना लेवै, चाहे किसे का ले चाहे ना ले, म्हारा नाम नहीं लेवै, बता दी बात। अपना खुश रहो। अपना खुश रहो बेबे, अपने काम बस रस। कोई चाहवै किसे की धी बेटी उजड़ी फिरै? कोई भी नहीं उजड़ै। तेरा तो माँ भी जिंदा, बाबू भी जिंदा, बस ले। कुछ नहीं तेरे न्यू हांड का। न्यू न्यू धक्के जिंदगी ना कट्या करदी। जिंदगी ना। और बालक भी नहीं इसका तो। और बस रस ले बेबे। अरे जुकर मम्मी की रीस ले, मम्मी की क्या रीस है? हमारी के रीस है? मेरा तो दो छोरी थी, मेरा तो सिस्टम ही अलग था। सिस्टम ही अलग था सारा। थोड़े से पीसे आवां थे। और अपना मेरी माँ खर्चा दिया करदी, कुछ मैं मशीन सीम्या करदी, सूट सीम्या करदी मैं, सारे मतलोडे नै बेरा सूट सीम्या करदी। एक दिन में दो सूट और एक सलवार न्यू सीम्या करदी मैं, 69 पैरां की मशीन थी। और वा बाद में मशीन मन्नै किसे दे दी न्यू ए, मतलब अभी यू पेट न्यू हो जा है, न्यू फिर सिम जाना दिक्कत आवा, बड़े ऑपरेशन तै छोरी हो रही। म्हारे नाम ना ले बेबे, हम तो पहले दुखी हैं, बता दी बात। अपना कदे फिर तेरे घर आण पर मजबूर ना करिए मन्नै, बता दी बात। घर आऊंगी फिर मैं, फिर जो होगी देखी जाओगी हल्ले। हाँ, जमा जीण दे दो हमनै। वो पाछै लाग रहे सारे। कदे कोई किसा बहाना बनावा है, कदे कोई किसा बहाना बनावा है। न्यू किसे के पाछै नहीं लागो, बता दी बात। न्यू सोचा शरीफ है, इनके बस का कुछ नहीं। हाँ, और जो लोग एक बाड़ा है नी भाई, यू बस का नी, वो बस का नी, न्यू बस का नी, वे तो भड़कावां है। न्यू सोचां है माँ बेटियां की रे माटी हो जाए, जेल हो जाए, सबका सब कुछ बस का हो। समय तै पहला कुछ नहीं होंदा, हर चीज का समय होवै है, समय तै पहला कुछ नहीं। इब हमारा समय कोनी, क्यां का भी। हम न्यू बैठे हैं अपना, हर चीज का समय होवै, समय आण पर सब देख लेंगे हम, जो हमारे गेल गलत कर रहा। समय होवै हर चीज का, न्यू थोड़ी। ए मन्नै तो तेरे तै लास्ट बार या कह दी है, एक तो माँ सुन, लास्ट बार या बात कही है, इब तो मन्नै कह दी बेबे, ये हाथ जोड़ के, मेरी छोरी का नाम नहीं लेवा, अगर नाम लेवेगी फिर मैं तेरे घर आऊंगी। अर अल्ले फिर इसका रिजल्ट गलत ए गलत होगा, सही गलत नहीं होगा। फिर मैं जो तन्नै बक राखी मैं सारी बक दूंगी। अल्ले बता दी बात, मेरी छोरी तई नाम लेने की कोई जरूरत नहीं, अपनी बात अपने तक रख बस।